लोग तो अबे 2-3 दिन व्या देखां जो कई डीजा बाजे, एक री भैं नी दौड़े। ठोक्यो ठाणे कने अपूठो न, बोलो तर, बोलो तर। सुबह बाल्टी ल्योड़ी ने फूंड लार फिरबो रे। है रात बार झोटी कुदरका दिया जो एक ही नी दौड़ी, पाडिया दौड़े, बेटा बिखड़े, काणेचा मादरा। हाँ, कोई लेणो और कोई देणो, ठोक्योड़ो बेग ठाणे कने नो, कई बाजे डीजो, बाजे डीजो। एक रोड़ो नी दौड़े, एक रोड़ो। पछे बाबूजी ने कहा, बाबूजी रात पे मारे तो भेड़ी थाल कुताल होगी, ढबे ने हाल ऊंधी वे। हाल तो गाणो एक हुणियो है। हाँ? पछे कहे झलक दिखला जी, अब भें रे गळा में और टेक्योड़ो लांबोड़ो लिखतरो बाबाळो, बीचे बागो करियोड़ो, होश भाई पीरो पैंताळो, RJ 22। बाबा ने कर दियो रामदेव रे जावे जेड़ो। बाबो एक चप्पल ने एक जूतियो, क्यों दूजोड़ो जूतियो तो भें रे गळा में लटके, जे नी लटकावे तो पाडियो भूखा मरे। अब बाबूजी ने फोन करियो, बाबूजी मां काली भैंस कोन दौड़े। बाबूजी कियो काई वेगो? बोले बाबूजी भैंस निजर लागी। ओहो बापड़ी, फूटरी घणी नी। अब भैंस तो स्पीकर गोरी, इने निजर लागे, स्पीकर निजर लागे, क्यों फूटरो घणो ने कालो कट पड़ियो। बाबूजी कहे थारी भैंस के टोकार लागी, टोकार। ओ वाह बाबूजी, सीधा कनेक्शन थारा ही अच्छा यार। बाबूजी थे कठे हो? बाबूजी कहे हूं तो होजत गियोड़ो। जणे बाबूजी भैंस के की हड़को हाथ करो, बोले हूं। ओ फोन ले जा, लाउड स्पीकर कर, यार भैंस रे कानड़ा रे कने लगा, हूं थारे झाड़ो दूं। अब बाबूजी भट्टा मोड़ माथे ऊभा। खोखरा री कांकड़ में ठोके फूंका, एन देवली में भैंस फूंड हलावे। बाई के बाबूजी, भैंस को फूंचड़ो हाले, बाबूजी के पाउस है। 15 एक मिनट राख कानड़ा कने। ओहो, वारे 4G connection. देखो दुनिया गेली वी है जको। खोखरो कनेक्शन हुआ, देवली में फूंचड़ा हाले। ओहो। अरे भगवान का भजन करे ना भाई, माता पिता की सेवा करे ना, गौ भक्ति दान देना, कदी भैंस के क्यों थारे खुद रे ही टोकार कोन लागे। हाँ, ये बातां मैं क्यों कह रही हूँ, ये बातां रात दिन चले अबार। मैं कोई तारक मेहता रो उल्टा चश्मा रो पोपटलाल कोनी हूँ, लेकिन जकी खरी खरी चीज अपने जकी समाज में चाल रही, वे बातां माने कहनी पड़े। क्यों कि मेरो काम भजन गाय तालियां बजाने को नहीं है, मेरा उद्देश्य कुछ अलग है और मैं सबसे हटके बोलता हूँ। बाबा नाव आई कठूं, बाबा तो लाठी लेड़ो ने हेंद ने होंडिया लारे दौड़े, खपी खपी। हाँ? बाबा तो कदी खारी भरी बोदी कुतर दियोड़ी याद नी आवे होळी दियाळी रे। बाबा रो नाव आई कठूं, क्यों बाबो जीरा में गयो तो कळगो। हाँ। अबार थोड़ा दिन पहले अपनो जागरणो लीलाम्बा गांव में आप देखियो होला, 11 करोड़ की जमीन दे दी एक ही शख्स। ठाकुर साहब, 11 करोड़ की जमीन, 11.25 बीघा जमीन दे दी गौ माता रे वास्ते, 11.25 बीघा। हाँ, 11.25 बीघा जमीन पूरी होगी वा टोटल। 110 बीघा बाकी और बाकी और बसेणा की 110 बीघा जमीन देवणिया नर धरती माथे बैठा, पाली री धन धरती है लीलाम्बा। आज बारो नाव अमर है। यार, आपां तो 12 महीना गौशाला में चरावण वास्ते कोई बीड़ो देवां जो कोई गांव में बोलंदा ही कोनी। अब कोई बीड़ो वे दियो, हमादी ले ले बीड़ा में जाबरो। कोरा भूटू बा कहूं करियो बीड़ा रो। धर्मात्मा लोगों ने कहा, गृहस्थी बने तो जनक जी महाराज जैड़ा, बैरागी बने तो सुखदेव जी महाराज जैड़ा, अरे ध्यान लगा ले धुरजी महाराज जैड़ा, नेम राखो तो नेमा जी महाराज जैड़ा, टेक राखो तो पेला जी महाराज जैड़ी, अरे बेटो बने तो श्रवण जी महाराज जैड़ो, माता बने तो मैणावती जैड़ी, भाई बने तो भरत जी महाराज जैड़ो, दासपणो करे तो हनुमान जी महाराज जैड़ो, ज्ञान करे तो गोरखनाथ जी महाराज जैड़ो, कथनी करे तो कबीरदास जी महाराज जैड़ी, दानी बने तो मोरध्वज राजा जैड़ा, सती बने तो अनुसया जैड़ी, सूरा बने तो तेजाजी पाबूजी राठौड़ जैड़ा, और प्रेम भक्ति करे तो मेड़ताली मीरा और काल वाली कर्माबाई जी महाराज जैड़ी। ए धरती माथे नाव अमर करगा साहब। अब एम आपण बाबा रो नाव तो कोनी आयो। इसलिए भगवान का भजन किया, उनका नाम आज धरती पर अमर है। और जब तक चांद सूरज रहेला तब तक बारो नाम अमर रहेला, क्योंकि वे भगवान की भक्ति करी। जका भक्ति में जीव राख्यो, जका रो नाम तो अमर वेगो, हर जका नुक्ति में जीव राख्यो, जका खेरा खाया रे बस मजा करिया। हाँ, इसलिए भगवान का भजन करते रहे, दिल खोल के दान देते रहे। जो दान दिया वारो भी नाम अमर है। राजा मोरध्वज बेटा रो दान दियो, दुनिया में नाम चले। आपां ही दान देवां लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, 50 लाख, आपां रो भी नाम चली। लोग जाई जठे याद करी। राते कर्मावास में 1 करोड़ 30 लाख की राशि आई गौदान में, 1 करोड़ 30 लाख। सबूं पहली होली 11.5 लाख की पहली होली थी। मोतीलाल जी सीरवी साहब ने 11.5 लाख रुपए पहली होली दी। मैं तो जाऊं जठी बांरा गीत गाऊं, दे जगह दुनिया गीत गाई साहब। 11.5 लाख की ने कहवे साहब, लारे जीरा कितना लागे? यार जीरा रो भाव 17,000 रो है। लोग तो छमका में नेके तो तीन तीन दाणा गिण गिण घणा नी बजाए। एक कम ने, हाँ, 1.5 लाख री प्रसादी कितो मानखां ने जिमायो, आज मारो नाम धरती माथे अमर है। इसलिए, हाँ, इसलिए कुछ करके जाए। आया हो तो कुछ करके जाओ। दुनिया आपारो नाम याद राखे बस। ए भगवान, मारो नाम अमर होणो चाहिए। दुनिया में लोग दौड़े के वास्ते? किन वास्ते दौड़े? थोड़ा जोर बोलो। कांई अमर? हाँ, नाव अमर वास्ते। बहुत बहुत धन्यवाद। आदमी दौड़े नाव अमर वास्ते, मारो नाव वेणो चाहिए। लॉकडाउन लागो छे, लोग दौड़ता तानसेन वास्ते। मने दो पुड़िया मिल जावे तो केड़ो वे, 3 दिन काट ले। रुपया भले 80 ले ले, पण आगे हूँ तीन पुड़ी लेतो आइए। हाँ? लोग दौड़े नाव अमर करने वास्ते, पुड़ा ठोके तीन। हाँ? मैं देखिया घणा रुपया वाला ने, 2 साल पहले लॉकडाउन लागो, बे मोटा मोटा जका 10-10 बींटियां फेरता आंगलियां में, गला में मोटी हांकळां घालियोड़ी ने, एरोप्लेन में उतरता जणा कहता, हमको लेने के लिए आओ, मैं हवाई जहाज में उतर रहा हूँ किशनगढ़ में। अठूं कार जाती किशनगढ़ लाऊं ने, अर बे जका एरोप्लेन में आवता ना, बे आईगा तेला टैंकर में बड़-बड़न। हर जाए गाम में ले ले रे, तू तो चंडोल ले जान, बांस पीपळे पटकागा। कई तो बजरी वाला डंपर में बड़-बड़न आया करे। एकर तू फांटा माथे ले जान, रायपुर झूठा ही बाल नेकागा। जका कहता एरोप्लेन में अप डाउन करां, जका बजरी रे डंपर में बड़-बड़न आया। जका कहता रजनीगंधा मेंटेन करां, जका तानसेन का दाना ने फूंका दे देन खाया। जका कहता गोल्ड फ्लेक पियां, जका O2 बीड़ी माथे आया। हाँ? जका कहता हम तो कलकत्ती खाता, जका मिराज का 80-80 कमाया। ये हकीकत है, पछे ठा पड़ी रिपिया वाळा री, ओ हो हो, थारा तो पळका पड़ता ने, पड़ता हो, अबे रिपिया 80 ले। हाँ, ये हकीकत है। इसलिए समय कणे ही बदल जालो, कोई पतो नहीं चालेलो। पूंजी कोई काम की नहीं आवेली, पूंजी बा ई काम आने वाली है, ना तो बैंक में जमा जकी काम आवेली, ना डिग्गी में पड़ी जकी काम आवेली, और ना गोदरेज अलमारी में पड़ी जकी काम आवेली, ना मजूस के खूणा में दाबेड़ी काम आवेली। पूंजी काम आने वाली है जो आपने गौ भक्ति में लगाई है। गौ दान में दी है, कबूतर दान में दी है, ब्राह्मण दान में दी है, कन्या दान में दी है, बा पूंजी काम आने वाली है। बाकी रिपिया हगळा का हगळा, बींका धणी कुण है? बीरा धणी और है। डोकरो जाए ना कणगत्ती तोड़ ले, बोले, बाबे रे आंटो रेगो लारे। बाबो तो घणा ही आंटा काढ़िया, टेंशन क्यों ले? घणी गाड़ियां पंचर करी, चौक नी लियोड़ो। 72 फुट बालाजी धाम पाली की धरे धरती से अपने बीच में संत ओम जी महाराज पधारे। एक बार जोरदार ताली से स्वागत। 72 फुट बालाजी मंदिर पाली RJ 22। एक शाम 72 फुट बालाजी महाराज के नाम 28 फरवरी की शाम ऐतिहासिक जागरण होगी 72 फुट बालाजी। जय गुरुदेव की जय। एक बार संतों के सम्मान में भी ताली बजा दीजिएगा। जिनको भगवान ने हाथ दिए वो सभी ताली बजाएं एक बार संतों के सम्मान में। बहुत बहुत धन्यवाद। ताली बजाणो, जयकारो लगाणो और नाचणो कोई बुरी बात नहीं है। बड़े लोगों ने लिखा है कि जिन खेतों में बरसात नहीं होती, बड़े लोग लिखे कि सोने को रगड़ने से कीमत कम नहीं होती, सोने को रगड़ने से कीमत कम नहीं होती, और जागरण में ताली बजाने से, जयकारा लगाने से, नाचने से इज्जत कम, कदे इज्जत कम नहीं हुवे। जागरण में नाचो आप कितना ही धाप धाप ना, क्योंकि हर आदमी चावे मारो प्रमोशन हुवे। मास्टर चावे मैं प्रिंसिपल बनूं, प्रिंसिपल चावे मैं लेक्चरर और ऊपरे जाऊं, कुलपति बनूं, कांस्टेबल चावे थानेदार बनूं, थानेदार साहब चावे सीआई बनूं, एसपी बनूं, डीजी बनूं, आईजी बनूं और मोटी मोटी रैंकां चावे कि नहीं चावे? एक चपड़ासी वे, वो ही चावे मैं ही कलेक्टर बनूं, लेकिन कलेक्टर कई चावे कि मैं चपड़ासी बनूं, गंजा ठोकने वालो? ये भगवान ने अपने को कलेक्टर की पोस्ट दी है, मान को कलेक्टर हूं मोटी पोस्ट है। अरे पोस्ट ने ऐसी बढ़ाणी है कि दुनिया आपारो नाम अपनी गली में तो कम से कम याद राखे। अपन अपनी गली में कोई ओळख ले, हमज लेणो मान के में आया। खैर स्टेशन माथे कोई मांग्योड़ी मिराज नहीं दे, तो हमज लेणो खाली नरेगा में जाया। हाँ। और अपने आप में विचार करो कि मारो बुआर कतो के, यानी मने 5 रुपया री पूड़ी कोई गामे उधार नी देवे, इरो मतलब मैं 35 साल खाली लिखता रहा। खाली दुख पायो, हेटे घंटा यान ऊपरू ठोकिया तळा न महीने घालिया पैंताळा न सीधा चंडावळ। हाँ, खाली जूण भुगतने वास्ते, राशन कार्ड भरने वास्ते आएगा, घासलेट री, तेल री पीपी ल्योड़ी कोऑपरेटिव जाऊं। तो ये मानका रो आनंद नहीं, मानका रो आनंद है राम जी को नाम अनंत पार लूटते रहो। जिती राम धड़ी चौड़े पड़ी, हर कोई खेलो आय, अरे ऊंच नीच को नहीं कारण वे जीते जको। आ राम जी रे नाम री चौड़े धड़ी हो साहब, जिती चाहिए जिती ले जाओ यार। जका ले गया, बांको नाम धरती माथे आज भी। आज वासुदेव जी महाराज दुनिया में नहीं है, लेकिन मारी स्मृतियां, मारी यादगिरी, मारा नाम सूं लाखां रो, खरबां रो कारज सरे। मारो नाम लेर लोग काम माथे निकले, बेंगलोर, मद्रास, तिरुपति जावे, इचलकरंजी जावे, आंध्र प्रदेश जावे, हैदराबाद जावे, अरे बठे बैठोड़ा ही वासुदेव जी रो नाम लेवे तो मारे लाखां रो कारोबार। क्योंकि मैं भजन करया जणा आज वासुदेव जी रो नाम धरती माथे अमर है। एक शाम श्री राष्ट्रमाता गौ माता के नाम, पाली की पावन धरती, देवली की धन्य धरती। सर्वप्रथम इस धरती को प्रणाम, गौ माता को प्रणाम, भगवान कृष्ण कन्हैयालाल के चरणों में प्रणाम। मंच पर आसीन सभी परम पूजनीय, परम सम्मानीय संत श्रद्धेय गुरुदेव बेग भगवान, विशिष्ट संत महापुरुषों के चरणों में कोटिश वंदन, प्रणाम, राम जी राम। आज की जागरण में पधारे सभी पिता तुल्य बुजुर्ग, मातृशक्ति, युवा साथी, धार्मिक सज्जन, गौ भक्त, सनातन धर्म प्रेमी, माँ भारती के लाडले सुपुत्र, सभी धरती पुत्र, अन्नदाता, सभी के चरणों में दंडवत प्रणाम करते हुए यथावत जागरण ने आगे बढ़ा रिया। गणेश वंदना और गुरु वंदना, उसी कड़ी में संत महापुरुष आज देवली की धरती पर पधारे हैं, तो संतों का बधावा जरूरी है, क्योंकि भाग भलां जां घर संत पधारे, कर कृपा भव सागर तारे, और आप तिरे औरन को भी तारे। ऐसी नगरी का आज भाव है। हजारों किलोमीटर की दूरी तय करके अपने बीच में संत महापुरुष पधारे हैं। और मेरा तो बहुत बड़ा सौभाग्य है कि एक मंच पर आज इतने संत महापुरुषों का एक साथ दर्शन हुआ है। ये देवली गांव का बहुत बड़ा सौभाग्य है, ये देवली का बहुत बड़ा भाग है। एक मंच पर इतने संत महापुरुषों का दर्शन लाभ बहुत बड़ी कृपा सूं मिल्या करे। एड़ो मौको जिंदगी में बार बार नहीं आवे। अर बूढ़िया लोग कह्या करता कि बंदूक मूं गोली निकलिया पछे पाछी नी आवे, कबाण मूं तीर छूट गो तो पाछो नी आवे, मुंडे मूं वचन निकल गयो तो पाछो नी आवे, गोफण मूं भाटो छूट गो तो पाछो नी आवे, और शरीर मूं श्वास निकल गया तो पाछा नहीं आवे। और आज ओ जागरण को मौको चूकगा तो पाछो ओ मौको नी आवे। हाँ, काल जागरण बढ़िया हुई और अच्छा अच्छा और कलाकार बुला लियो, लेकिन ये मौका जो आज है, आज जको मौको है 10 बज के 55 मिनट का, ये मौका कल वापिस नहीं आने वाला, चाहे लाख रुपए भी दे दो आप, लेकिन ये अवसर, ये समय, ये भजन करने की जो वेळा है, ये वापिस नहीं आएगी। इसलिए जितना भी लोग पधारिया हो, सबसूं मेरो हाथ जोड़ निवेदन है, बढ़ चढ़ के दान देणो है और गौ माता की इस भक्ति में ऐसे रम जाना है कि भगवान कृष्ण कन्हैयालाल अपने बीच में साक्षात दर्शन देने के लिए आना पड़े, क्योंकि भगवान भाव रा भूखा, भगवान कोई प्रसादी रा भूखा नहीं है, भगवान कोई गुड़ चूरमा रा भूखा नहीं है, भगवान कोई देसी घी का भूखा नहीं है, भगवान है भाव रा भूखा। क्योंकि महापुरुष भी भाव सूं आया। महात्मा लोगों ने कहा है, संत भाव के भूखे। संतों को जिस नगरी में भाव मिल जाता है, बस संत उस नगरी को अपनी जन्मभूमि मान लेते हैं, कर्मभूमि मान लेते हैं, पूरी रात बिता देते हैं, पतो ही नहीं चाले। ये देवली का बहुत बड़ा भाग है। म्हाने भी आप लोग बुलाया, कोड करियो, मान सम्मान करियो, मोटी मोटी फोटोआं छपाई हो, हर चौराहे माथे म्हाने लटकाया होता है। हाँ, लारे पांच छह गांव देख्या, हर खंबा माथे मैं ही मैं लटक्या। कांई ठा तो कोई आगला जन्म में लैनमैन हा, कोई बिजली घर में लागोड़ा हा। हाँ, बाबूजी आपका ध्यान किधर है, ओम डिगरना इधर है। 33,000 केवी रे माथे ओ भाई एकलो ही लटके ही आला। नीचे कोपरियो बांधियोड़ो नो, नीचे ढेबरो। हाँ, तो फेर अशोक जी महाराज और लटके, आंगली ऊंची करी, मैं अठे हूँ ओम जी। ठीक है। बहुत बड़ी कृपा भाई। वाह भाई कल जी बाबूजी, शंकर जी बाबूजी, मेरे गांव के दो संत महापुरुष डिगरना की धरती में जाए जलमे। एक मंच पर आज तीन तीन डिगरना बैठे हैं। वाह भाई, वाह रे डिगरना वाह, क्या बात है। कल्याणदास जी महाराज, शंकरदास जी महाराज, शंकरदास जी मेरे बाबा रे बेटे भाई, हाँ, मेरे ताऊ जी के लड़के हैं। बहुत बहुत धन्यवाद है। भगवान रामरतन जी महाराज की ऐसी कृपा हुई, गांव में चौमासा किया और चौमासा में देवणे वास्ते माणक ने कांई हो, एक तो महाराज ने दे दी बढ़िया मोटी कामळ है, हियाळा में हिया को मरो नी। महाराज कियो खाली कामळ तो कांई करां, कामळ रुखाळे कुण? मैं कियो दो पाटवी चेला। अरे साहब, ए निहाल होगा साहब, जमारो उधर गयो। आज भगवान बेग भगवान रे रूप में अपने बीच में विराजमान है। बाकी यार आईना ने माने कोनी नरेगा में। लेकिन आज भगवान ऐसा संतों का संग कर लिया, आपकी भक्ति सुधर गई। मैं तो धन्यवाद देता हूं मेरी उस जन्मभूमि डिगरना को। दो दो रतन आपको दे दिए राम रतन जी महाराज को, राम रतन जी महाराज को दे दिए दो दो रतन। संत कल्याणदास जी देवासी रो शरीर है और संत शंकरदास जी महाराज मुंडेल जाति को शरीर है। वाह भाई, धन्यवाद। बाकी मैं शंकरदास जी तो घणी बोरुंदा भट्टा माथे ओढ़िया नाखी, हाली माथा में गोमड़ा दोनां रे हिरका। लेकिन भक्ति रो रंग लागो, क्या बात है। मेरे सतगुरु दीनी बताई दलाली हीरा, लाली लाली सब कहे सबके पल्ले लाल, खोल गांठ परखी नहीं, वो इण विध भयो कंगाल। मेरे सतगुरु दीनी बताई दलाली हीरा लालण की, परख ली शंकर लाल। जय हो, जय हो। आप पाटवा विराजते हैं, आप पुंदलू विराजते हैं और आप श्री श्री मादलिया विराजते हैं। धन्यवाद। बोलो श्री गौ माता की, बोले गौ मात की, बोलो श्री चार भुजानाथ की, बोलो कृष्ण कन्हैया लाल की, बोलो श्री बजरंग बली की, सियावर रामचंद्र भगवान की, बोलो वीर तेजाजी महाराज की, बोलो श्री आई मात की, बोलो अनंत श्री दयाऊ जी महाराज की, संत श्री रामदास जी महाराज की, बोलो संत श्री वासुदेव जी महाराज की, ईश्वर गिरी जी महाराज की। जका भी जय बोली बाने बहुत बहुत धन्यवाद हो। कई कई पीछे थामा कोशिश करी बाने बहुत बहुत। कई लारे आगा पाछा नी हुआ, बारे चरणां में म्हारा दंडोत प्रणाम। हाँ, ई जागण में आ रही यदि जय नी बोलां तो आपणी जय कोई दूजा बोलाए गाड़ी। कई बरना डबड़ा भी जम्योड़ा ऊभा, कणे एकलो मिले कणे जय। दांत रगड़े एकला, हिया मरे किड़किड़िया चावे, एकलो मिले नी बैठा जय बोले ही नी। हाँ, भगवान का दरबार है, लाज शरम माता बहनों, जयकारो लगाणो, मैं थारे कोई देराणी जेठाणी कोनी लागूं। हाँ, बिना शर्म किए हुए भगवान को जयकारो लगाणो। इमें कोई अड़े नाव नी अड़े इमें कि मैं जयकारो लगाऊं तो म्हारो नरेगा में नाव नी मांडेला, मने चौकड़िया में बत्ती खोदावेला। हाँ, भगवान को नाम है। जितो ही मारवाड़ी में क्या करे, गुड़ ने जितो खावोला, बितो ही मीठो। ये राम नाम है। कबीर ज्ञान अटपटा, झटपट लखे ना कोई, अरे झटपट कोई लख ले, वारी खटपट रहे ना। वो राम जी रो नाम ही ऐसो ही है। तुलसी संसार में, तुलसी संसार में सब दुनिया है कूड़। अरे राम भजो रे बंधवा, नहीं तो आपणे माथे धोबा धोबा पड़ी। नी भजन करा तो आई गई साहब।